नमः ओम भावगम्याय नमः ओम मंगलप्रदाय नमः ओम अव्यक्ताय नमः ओम अप्राकृतपराक्रमाय नमः ओम सत्यधर्मणे नमः ओम सख्ये नमः ओम संसाराम्बनिधये नमः ओम महेशाय नमः ओम दिव्यांगाय नमः ओम मणिकिंकिणिमेखलाय नमः ओम समस्त देवतामूर्तये नमः ओम सहिष्णवे नमः ओम सततोत्थिताय नमः ओम विज्ञान्तकारिणे एकदन्ताय नमः ओम विघ्नेश्वराय नमः ओम हरिद्रागणपतये नमः ఊబర్ ఈజ్ ఆన్ ద వే. మీ పై బాగుందిరా, ఎక్కడికైనా వెళ్ళాలంటే ఊబర్ వస్తుంది. మా టైంలో ఇవన్నీ లేవు. ఎక్కడికి వెళ్ళాలన్నా ओम कृपानिधये नमः ओम भीमाय नमः ओम परशुहस्ताय नमः ओम मृगपानये नमः ओम जटाधराय नमः ओम कैलासवासिने नमः ओम कवचने नमः ओम कठोराय नमः ओम त्रिपुरान्तकाय नमः ओम वृषाङ्काय नमः ओम वृषभारूढाय नमः ओम भस्मोद्धोलितविग्रहाय नमः ओम सामप्रियाय नमः